संगवारी हो, हमन छत्तीसगढ़ी गहना गुरिया, हमर छत्तीसगढ़ी परिधान ला मंचे भर म गुरमेट के रख देहन। फेर आज के बेरा म छत्तीसगढ़ महतारी के एक झन दुलौरिन बेटी छत्तीसगढ़ी गहना गुरिया ला, छत्तीसगढ़ी परिधान ला अपन वजूद म लाए बर, दिनचर्या म अपनाए बर भारी मेहनत करत हे अउ छत्तीसगढ़ के यात्रा करत हे। वो नाव हे शांता शर्मा। जय जोहार संगवारी हो, त्रिवेंद्र साहू नाव हे मोर, अउ मैं आप जम्मो झन मन के स्वागत करत हौं छत्तीसगढ़ी अमर गोठ के सुरता भाग 34 मा। वैसे तो हमन हा हमर पुरखा मन के बारे मा, जेन मन हमर छत्तीसगढ़ महतारी बर बूता करे हे, उंकर मन के बारे मा हम सरलग बतावत हन। फेर हमन हा आज के बेरा मा जौन छत्तीसगढ़ी महतारी बर बूता करत हे, ओकरो बारे मा हमन हा ओकर मन के जौन संघर्ष हे, ओला आप मन के आगू मा लेके आवत हन। अउ आज जेकर बारे मा हमन गोठ करत हन, वो नाव हे शांता शर्मा। जब हमर छत्तीसगढ़ी गहना गुरिया ला नंदावत देखिस, त ओला सहेजे बर अउ किसम किसम के सामाजिक बूता बर घर ले बाहिर अपन गोड़ ला उसालिस। शांता शर्मा, जेला हमन हा बड़ मया ले शांता दीदी कहिथन। शांता दीदी के जनम बछर 1975 के 18 जून के भिलई म होइस। फेर ओकर पुरखौती गांव दुरुग जिला के बोड़े गांव आय। शांता दीदी के बाबूजी के नांव स्वर्गीय श्री मदन लाल शर्मा जी रिहिस अउ महतारी के नांव हे श्रीमती गायत्री देवी शर्मा। शांता दीदी चार भाई बहिनी मन म तीसर नंबर के लइका आय। बछर 2000 म कल्याण महाविद्यालय भिलाई ले अपन उच्च शिक्षा लीन अउ गुरु परंपरा दीक्षा लीस 2012 म। जादातर नोनी मन के बेरा ह पुतरी पुतरा खेल खेल के बीतथे। फेर शांता दीदी जब ननपन म खेलत रिहिस, त ओकर खेल पुतरी पुतरा नइ, बल्कि जूडो, कराटे, बॉक्सिंग, गिल्ली डंडा, भौंरा, ए सब ल खेल खेल के बिताए हे। अउ डर का चीज हे, ओला पता नइ हे। जब थोरिक सज्ञान होइस, तब अपन ध्यान ला सेवा परोपकार म लगाइस। अउ सेवा परोपकार के जौन संस्कार हे, ओला नान्हेचपन म मिल गे रिहिस। ओकर महतारी अउ बाबूजी मन जब सत्संग म जाय, तब ओला जूठा पतरी उठाए बर कहय। अउ ओकर बाबूजी ओला बोलय कि सेवा म भगवान बसथे कहिके। जब 8वीं कक्षा म पढ़त रिहिस, तब साधु सेवा समाज ले जुड़िस अउ वेद के अध्ययन करिस अउ पुराण के ज्ञान पाइस। जब शांता दीदी बीए द्वितीय वर्ष के अध्ययन करत रिहिस, तब बीए प्रथम वर्ष के छात्र ला अपन पुस्तक ला दिस। वो छात्र ह चिट्ठी लिख के शांता दीदी ला अपन आर्थिक स्थिति के बारे म बताइस कि मोर आर्थिक स्थिति ठीक नइ हे कहिके। तब शांता दीदी ह रोज के जौन ओला घर म 10 रुपया मिले नाश्ता करे बर, ओला बचा बचा के वो प्रथम वर्ष के जौन छात्र रिहिस हे, ओकर खर्चा ला उठाइस। ओकर कॉलेज ह ओ दरी सुबे लगे, खुद भूखा रहिके वो छात्र ला पढ़ाइस, अउ वो लइका ह आगू अउ मेहनत करके छत्तीसगढ़ पुलिस म लगिस, अउ वो छात्र के नाम रिहिस विजय गायकवाड़। शांता दीदी के सेवा करे के अउ आत्मनिर्भर बने के अलख इही करा ले जागिस। अउ नक्सल प्रभावित 10वीं पास लगभग 15 लइका मन के जिम्मेदारी लीस अउ पुलिस के तैयारी करवा के ओला अपन पैर म खड़ा करवाइस। आप मन तो जानतेच हो, सड़क म कतेक अकन ले गाय गरू मन घूमत रथे, अउ गाय गरू जौन घूमत रथे, ओमन ला जब चोट लग जाथे, तब वो गाय गरू के ओकर इलाज के व्यवस्था करथे अउ ओकर सेवा करथे। विधवा, तलाकशुदा अउ आर्थिक रूप ले कमजोर माईलोगिन मन ला सक्षम बनाए बर पापड़, बिजौरी अउ चटनी बना के बेच के ओमन ला जिनगी जिए के नवा ऊर्जा देथे। आदिवासी क्षेत्र म जिहां अस्पताल नइ हे, उहां निशुल्क स्वास्थ्य शिविर लगवाथे। छत्तीसगढ़ म बहुत अकन ले कुरीति बर अपन आवाज ल बुलंद करत हे अउ समाज म नव जागरण लाए के बूता करत हे अउ आस्था ले जुड़ के दिव्यांग अउ निर्धन नोनी मन के बिहाव घलोक करवावत हे। अउ आज समाज म बोए नारी मन बर कुरीति ल तोड़त हे अउ समाज म जन चेतना जगावत हे। विधवा अउ तलाकशुदा महिला मन के फिर से बिहाव अउ पारिवारिक अउ सामाजिक झगड़ा ला थाना कचहरी ले बचावत हे। छत्तीसगढ़ के संस्कृति, छत्तीसगढ़ के परिधान, छत्तीसगढ़ी गहना गुरिया ला जब नंदावत देखिस, तब एला जतन के राखे बर सोचिस, अउ न सिर्फ सोचिस, बल्कि एला जतने बर छत्तीसगढ़ के यात्रा म निकल गिस। अउ एकर शुरुआत होइस नव दुर्गा समिति, सेक्टर 2, 16, भिलाई ले। बछर 2017 कुंवार नवरात्रि म जब दुर्गा समिति के डहर ले गरबा ला हटा के छत्तीसगढ़ी पारंपरिक नृत्य सुआ नृत्य करे के मुहिम चलाइस, अउ अब्बड़ झन माईलोगिन मन सकलाइन, अउ जम्मो झन ला जब सुआ नृत्य करत देखिस शांता दीदी ह, तब बिना छत्तीसगढ़ी परिधान के अउ बिन छत्तीसगढ़ी गहना गुरिया के ये सुआ नृत्य ह ओला बिकट सुन्ना लगिस। तब जाके ओ माईलोगिन मन ला जब छत्तीसगढ़ी परिधान अउ छत्तीसगढ़ी गहना गुरिया के बारे म पूछिस, त ओमन नाव घलोक नइ जानत रिहिस। तब शांता दीदी विचार करिस कि जब तक हम छत्तीसगढ़ी गहना गुरिया के महत्तम ला नइ बताबो, तब तक अवइया पीढ़ी एला अपनाही काबर? अउ समाज सेविका शांता दीदी मन म ठान लिस कि अब जब भी कोनो ला उपहार भेंट करहूं, त छत्तीसगढ़ी गहना ही भेंट करहूं कहिके। अउ सबले पहिली 18 अक्टूबर 2018 के श्रीमती नूतन साहू जी ला छत्तीसगढ़ी गहना भेंट करके ओकर सम्मान करिस। श्रीमती नूतन साहू जी ह छत्तीसगढ़ी माईलोगिन मन ला सुआ नृत्य बर प्रेरित करथे अउ ओमन ला सिखाथे घलो। गोंडवाना समाज भिलाई के श्रीमती मंजू ठाकुर जी अउ संत गुरु घासीदास जयंती के दिन सतनामी समाज के पांच झन महिला मन ला गहना भेंट करके ओकर मन के सम्मान करिन, जेन मन ह सामाजिक स्तर म बढ़िया बूता करत हें। छत्तीसगढ़ के बाल गायिका अउ हमर गोठ के एंकर नोनी स्वेच्छा साहू ला घलोक शांता दीदी ह गहना गुरिया अउ लुगरा भेंट करके ओकर सम्मान करिस। जब काकरो बिहाव होवय, बिहाव बछर के उत्सव होवय, जन्मदिन होवय, तब शांता दीदी ह छत्तीसगढ़ी गहना के उपहार भेंट करय अउ वो फोटो डाले सोशल मीडिया म। तब छत्तीसगढ़ी राजभाषा मंच के अध्यक्ष श्री नंदकिशोर शुक्ल जी ह उनला किहिस कि कब तक सोशल मीडिया भर म रहिबे, जमीन स्तर म उतर के ये बूता ला कर। तब ओकर ये बात ला सुन के शांता दीदी ह छत्तीसगढ़ के यात्रा करे बर सोचिस अउ अपन यात्रा के प्रेरक गुरु श्री नंदकिशोर शुक्ल जी ला मानथे। छत्तीसगढ़ सरकार के सरस मेला म छत्तीसगढ़ी गहना गुरिया के महत्तम ला बताए बर स्टॉल मांगिस, तब स्टॉल नइ दिस। जब ये बात ह पेपर म छपिस, तब स्वामी शंकराचार्य स्वरूपानंद सरस्वती महाविद्यालय आमदी नगर हुडको के प्राचार्य डॉक्टर हंसा शुक्ला जी ह ओला स्टॉल लगाए बर दिस अउ किहिस कि अवइया पीढ़ी मन ला, नवा पीढ़ी मन ला प्रेरणा देवव। शांता दीदी उहाँ एक दिन के स्टॉल लगइस अउ ओकर बाद म बाजार हाट म, स्कूल म छत्तीसगढ़ी गहना गुरिया के प्रदर्शन करत गिस। जब छत्तीसगढ़ी गहना के महत्तम ला बताए बर अउ बगराए बर छत्तीसगढ़ के यात्रा शुरू करे के सोचिस, तब ओकर बड़े भैया श्री कमल शर्मा जी अउ पीएचक्यू ले टंडन सर, संजीव तिवारी जी, ये मन ओकर साथ दिन। अउ छत्तीसगढ़ के यात्रा के शुरुआत होइस 18 जून 2018 के छत्तीसगढ़ के सरगुजा संभाग के नरकालो गांव ले, जिहां शांता दीदी के सखी अनु तिवारी पदस्थ हे। अपन पूरा यात्रा भर म एक ठन नारा लेके चलत रहिस शांता दीदी, "पूर्ण छत्तीसगढ़ी अपनाओ, पहिरव त छत्तीसगढ़ी, खावव त छत्तीसगढ़ी, बोलव त छत्तीसगढ़ी।" अपन यात्रा म ज्यादातर युवा मन ला प्रेरित करत गिस, काबर कि युवा मन समझ जही त ये संस्कृति ह कभू जुन्ना नइ होय। ओह हर जिला, हर तहसील के स्कूल, कॉलेज अउ बाजार हाट ला निश्चित करिस। जब शांता दीदी के यात्रा के खबर ह पेपर के माध्यम ले कोरिया जिला म श्रीमती लक्ष्मी नाग जी ला जब पता चलिस, तब लक्ष्मी नाग जी ह शांता दीदी ला किहिस कि जब तक आप कोरिया जिला म रहू, त हमर सगा बन के रहू, काबर कि आप छत्तीसगढ़ी महतारी बर बूता करत हव। अउ बढ़ चढ़ के श्रीमती लक्ष्मी नाग जी ह शांता दीदी के संग दीस। अउ अइसने मदद करिस जशपुर म एम.आर. यादव जी। अउ शांता दीदी ला किहिस कि अपन स्लोगन म दू ठन स्लोगन अउ जोड़व, कुपोषण मुक्त छत्तीसगढ़, नशा मुक्त छत्तीसगढ़। अउ शांता दीदी घलोक अपन बूता म यहू स्लोगन ला लेके चलत हवे। छत्तीसगढ़ी गहना गुरिया के महत्तम ला बताए बर सरगुजा संभाग के पांच जिला के 28 दिन म 2385 किलोमीटर के यात्रा पूरा करिस। अउ 3 सितंबर 2018 के दुरुग संभाग के यात्रा शुरू करिन। अउ ये यात्रा म ओकर सहयोग दीन डॉक्टर हंसा शुक्ला जी अउ छत्तीसगढ़ी लोक गायिका श्रीमती रजनी रजक जी। छत्तीसगढ़ी गहना के महत्तम ला बताए बर छत्तीसगढ़ के यात्रा तो अभी घलो चलत हे, अउ संगे संग नक्सल प्रभावित क्षेत्र म आदिवासी लइका, सतनामी समाज के लइका मन ला पढ़ा लिखा के आत्मनिर्भर घलो बनावत हे। ये बूता ला देख के कतको झन ओकर समाज वाले मन ओला ताना मारय, अउ ओला देख के शांता दीदी अपन नाम म शांता छत्तीसगढ़िया जोड़ दिस। शांता दीदी ज्यादातर छत्तीसगढ़ी परिधान म ही रहिथे। फेर ओला दुख तब होथे, जब कोनो कोनो मन ओला पूछत रहिथे कि कोनो कार्यक्रम वाले हरव का, कहूँ कर नाचे बर जावत हव का? काबर कि हमन अपन संस्कृति ला, अपन छत्तीसगढ़ी गहना वेशभूषा ला मंच तक ही गुरमेट के रख दे हवन। गलती उनकर नहीं है। दिल्ली म 10 बछर ले गुरु दीक्षा ले सेवा करइया शांता दीदी बिहाव नहीं करिस, अउ अपन सरी जिनगी ला छत्तीसगढ़ महतारी के सेवा म लगाए बर सोचिस। अपन सेवा के श्रेय ला अपन माँ, बाबूजी अउ भाई बहिनी ला देथे। आज के बेरा म जब कोनो लइका ट्यूशन के, कोचिंग के फीस ला नहीं दे सकय ना, तो अवइया महीना म ओकर बर दरवाजा बंद हो जाथे। फेर शांता दीदी ह जेन लइका मन ला पढ़ाए लिखाए हे, सक्षम बनाए हे, ओ लइका मन ला किहिस, "मोर आखिरी यात्रा म मोला कंधा दे देहू, इही मोर बर गुरु दक्षिणा आय," कहिके। वाह शांता दीदी, कतेक बड़ भाव हे आपके। अउ अभिन के बेरा म शांता दीदी एक ठन संस्था चलावत हे, जेकर नाम हे रूपाली महतारी गुड़ी। अउ ये संस्था के मुख्य उद्देश्य हे संस्कृति पूर्ण छत्तीसगढ़, कुपोषण मुक्त छत्तीसगढ़, नशा मुक्त छत्तीसगढ़, कुरीति मुक्त छत्तीसगढ़। संगवारी हो, ये रिहिसे हमर छत्तीसगढ़ महतारी के दुलौरिन बेटी शांता दीदी के हमर डहर ले एक छोटे से परिचय। संगवारी हो, भाग 33 म आप जम्मो झन मन ले एक ठन सवाल पूछे गे रिहिसे, जेकर हमर करा अब्बड़ अकन ले जवाब आए हे। अउ लक्की ड्रा के माध्यम ले एक ठन नाव निकलिस, अउ वो नाव हे श्रीमती राखी साहू जी। राखी साहू जी, बहुत बहुत बधाई आप ला। अउ संगवारी हो, आज के हमर सवाल हे शांता दीदी के अभिन जौन संस्था बनाए हवे, ओकर नाव का हे? आप मन अपन जवाब ला कमेंट करके दे सकत हव। संगवारी हो, अगर आप हमर वीडियो ला यूट्यूब म देखत हव, तो हमर चैनल ला सब्सक्राइब करव। फेसबुक अउ इंस्टाग्राम म देखत हव, तो हमर पेज ला लाइक अउ फॉलो करव। हम अइसनहा वीडियो लेके अउ आबो। आज बर अतकीच, हमला देवव विदा। जय जोहार।